सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। ओ शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, लाज के बचइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका ओ दाई, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। प्रेम से बोल शारदा मैया की जय। हाथ ऊपर करके सब ले जयकारा बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर होगे तहन समझ जाहूं, ओतका धुर ले नइ सुनाय ना मोला। हे नी? हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल नव दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई दे नारी मन बर पति देव होता है। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका माता मन विराजमान हो, सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिताजी हो, सब देवता स्वरूप हो, तब तो कथा में आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम हो, तब कथा आरंभ करबो। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ अइसे स्वर्ग जाना हे ना, कइसे? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, अउ जे हाथ नइ टांगे तेला भक ले देव। जा रही झूली झूलबे दुख ही उधार। अउ भजन नइ करबे त काबर एकर रबे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हे नी? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 जय। शीतला मैया की जय। सोहेरा पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन समझ जान वो घेरी बेरी कहत रहो। अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवलोक में राज करत हे इंद्र। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। त शची कोन हे? शंकर भगवान के सारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के ना 60 झन बेटी, तीन कोरी। एको कनी लड़की हे? इहाँ पांच झन टूरी होथे त मरे ल जाथे आदमी। काय आज भाई, इहाँ का टूरी तो हे। या बेटी आगे त सुरसुरी नइ जलाय, भगवान कसम गा। अब बेटा आगे त 21 ठन फटाका। कोन जनी वो चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला। बेटा अच्छा दुनिया ल तारही वा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कन्यादान महादान, कइसनो गरीब घर बेटी जनम ले हे, अब बाप ह ओला कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े दानी नहीं हे। अब बेटा करोड़पति हे, कलेक्टर के नौकरी करत हे, तब ले ओला 10 जगह बहू मांगे ल जाय लागे। तोर घर लड़की कब नइ देन, जेला पाबो तेला देबो, मन म उहाँ पीही भकाभक दिही तेला। जेला पाबे तेला थोरे दे देबे बेटी ला। मांगे लागथे लक्ष्मी ना, तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। हाथ ऊपर जोरदार। अइसे तरी धान नइ मांगे वो। माता नव दुर्गा भाई 21 ठन बइठे हे। अइनी इक्कीसों बहिनी के निवास हे, अउ सब हाथ ल ऊपर टांगबे तब तो दिही, बिना मांगे साग ह नइ मिले। अब परोसी घर जाबे, साग ल नइ देस, रोज आथन तिहा, त साग ल हाथेच में दिही, धुन तरवा म मढ़ा देथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होइस, सती। ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतकी बड़ चंदा तेकर 27 झन घर वाले। इहाँ हमन एके झन के फेयर लवली मरत हन। कइसे? हम एक नारी फरमाइश पूरा नइ कर सका। अउ चंद्रमा के 27 झन घर वाले, 27 नक्षत्र कथन ते कोन हे? शंकर भगवान के सारी अउ चंद्रमा के घर वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँचिस तेला महात्मा मन ल दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ल दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन पितर ल का देथन? जादा जादा बरा रोटी, बहुत टोटूरा छित रे छानी में। कहाँ कहाँ इहाँ पितर पाक आगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे हे। हमन एक दिन के पितर ल नइ मानन, अउ अपन बेटी ल दान कर दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होय हे, ओकर बाद काम देवता बर रति, अउ शची देवलोक के रानी बने हे ददा। तब अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। भक्ति मिलेगी, सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी, सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। ओ मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। येला भुलाव मत दाई ददा हो। हमन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झन मरन चाहे बाँचन। हे नी, तुमन ताली बजाए तन हो गे, अउ जादा ल का करो। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय जय। सुंदर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, झूम जा। सीताराम जप ले अवधपुर सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन। एला उलाव ना त वो, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे, भगवान अमृत पिया दे हे देवता मन ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अमृत ल पिया दे त भजन ल नहीं करतिन जी, भगवान के भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में झरमाई बिता दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नाचा देखथे तेला मार परथे। हाँ? ते नाचा करवा ना, तोर गांव मन झगरा नहीं करही, त दूसरा गांव मन पी खा के झगरा करही। कोनो चीज नहीं मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे। फेर झगरा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त देवता मन नाचा देखत ददा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे, हे नी? अमृत ल भगवान पिया हे त भजन ल नहीं करतिन, भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता अप्सरा मन के नाचा देखे में समय बितात। नाचे मन मोरा मगन दिगदा धीकी धीकी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीकी धीकी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीकी धीकी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीकी धीकी। नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोंजरा दिस, दूसरा डांसर आ गे। तीचा मोंजरा पाबे दुखही, अउ मन नी नाचबो कहे। ओ गप गप ले तोप डारिस ददा अइसे। दूसरा डांसर, ओ आथे, ओ शुरू करिस गा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल। फेर तोपथे, फेर उघारत होई। है नी? ओला मोंजरा देन लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। करत रहय, ब्रह्मा प्रकट होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ब्रह्मा प्रकट होइस तब कहे लगे, बेटा मांग वरदान, सो मांग सो बर दूं, बोल वरदान में का चाहिए? कथे महाराज, मैं अतका तपस्या करे हंव त एक, है नी? हाँ, मोला एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं मरों झन कहाथे, अरे लोक के नाम मृत्यु लोक हे। अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे हव, बड़े बड़े मर गे, तोर दादी बाबा मर गे, ते काला बांच। त मैं मरी जाहूं गा? कथे हव। त एक वरदान दे, मोला मरना हे न महाराज। हव। त शंकर जी के बेटा होय, तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरबे। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे मई लोगन नइ आय त लइका कहाँ ले आही? अउ लइका नइ आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ल मैं मारों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी। मैं पहिली ल बताएंव का हाथ ला टांगो कहिके। कई झन तो कसम खा खा हे, अइसे कर दे। अरे भजस नहीं हे कहि, तोला का करना हे, आए थन। ठंडा ठंडा लागत दुख ही भजत रबो कहि। अरे कम से कम ये हाथ ला तो ऊपर करो। तब जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर डायरेक्ट आक्रमण कर दिस, देवता मन नाचा देखत गजब पिटाई पिटिस ददा। भका भक दे दना, कोन यार अलकरहा मारथे ते, हाँ, अउ नाचा देखथे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। जम्मो देवता ल मार पीट के खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कोन हे यार? कथे, एकर नाम तारकासुर हे, तेकर मरना काकर हाथ में? कथे, ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा के जाबो। जम्मो देवता ब्रह्मा जी कर गिन, तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आए, दाई के पेट में आथे का लइका? धुन सुहेलम ददा के पेट में आए। ओ कब्बो बनी बाँचे मरी जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात वो भगवान ह। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ हूँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, थोरहा मत रख, वहू 6 महीना में। कइसे? अउ कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। हे नी? इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नइ जुड़त हे, 150-150 ल कइसे करते? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ऊंचे पहुंचिन जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। का होगे जी? कथे वो तो मारत हे गा। कोन ह? ते वरदान देते हे, काबर? नाचा देखेन तेकर बर, बने बनिस कि ब्रह्मा। एकरे सेती अमृत पिया हे भगवान। दोकहा हो, नाचा देखत हो। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला त बता दे महाराज। अरे वो तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। देवता मन कथे त शंकर जी के पत्नी सती जल के राख हो। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, त कइसे करबो? कथे हमन मार खाबो, अउ कइसे करबो? ओला मरइया च नइ हे त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे कहा। तुमन ला। अरे मन तो अपन दई घर में हे दादा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हो। कई झन माता के आदत रथे, शादी होगे तब ओला अपन दई घर के बड़ई मर गयो। हमर माँ घर, हमर माँ घर। अरे भाई, पति आय त ओकरो सम्मान कर। शादी होके आगे, कन्यादान कर दिस, त दई ददा के बोझा उतर गे। सब जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त हर बात में कई झन माता मन ह, अउ दई घर के वाह, हमर माँ घर वाह, बोलेरो ले हे ते। कहाँ कहाँ इहाँ दे दिस बहिनी, कहीं नहीं हे, तिहाँ कहाँ। पति के अपमान होगे ना। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कहाँ पाबे, हर बात में अपन माँ घर। धान लुए जाही, हंसिया नइ चलही, तेकर बर कथे। अब्बड़ डेना डेना पिरात हे यार, त उहाँ नइ लुवत रहे रे तोर दई घर, हमर माँ घर जोरदार हंसिया बहिनी खींचे नइ लागे। त ऊंचे नइ लूते दुखही, इहाँ कार मरे बर आय। अब कोनो भात खाय ल बइठ गे, खेत खार में बांट बिरात के खाबे, त अब्बड़ मिठाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोनो चटनी ल दे दी, अउ चटनी ल दिही तेला गोठिया, इसने कोनो चटनी रही हे? हमर माँ चटनी डारथे, वहाँ गलगला, फोकला निकल जाथे। तब बरनी मुँह नइ डार रथे, इहाँ कार मरे बर आय हे। हर बात में कई झन मन, हमर माँ घर, हमर माँ घर कथे नी, ददा मन नइ सके ते मन भदा भद देथे, अउ जा उधार रहे। ते शादी होके आय हस मोर बर, अब मोर कर तोला सुखे नइ हे, त दई घर रबे जा, तलाक होथे अउ काय? हाँ? ये ते 3 महीना होगे, हम नावा नेवनिन के तलाक होगे, पेपर में पढ़े ना। एक हफ्ता हो रहिस कोर्ट मैरिज होइस गा, एक हफ्ता बीता नइ पाइन, दुल्ही अउ दूल्हा दोनों झन, हाँ, तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, कारण बताओ कि दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब एक आध हफ्ता नी नहाही ते मईलोगन ला कते राखही वो, अइसे बसौना ला। त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नइ रहे, गिरस्ती चलही? त नारी अउ पुरुष में सुमति राखो, तब गिरस्ती आनंद होही। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कहे लगे कर निवारण मैं नइ कर सकों भइया, त कोन बताही? कथे तुमन जाव विष्णु जी करा। त चल लगा तहूँ, कथे मैं नइ जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो त भेजबो। तुमन जाव। तब जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। अउ पानी गिरांव का? एक तो ले दे क्षमा करे हे भगवान ह, कम से कम भजन ल त करो। वह 3 दिन होगे कहींच नहीं होहे कथे, आजे शुरू होत। अब मोर का हे, मैं बइठ के होगे, पानी गिरा दूहूं, खतम। हम सुतबो परबो, काबर किलीबिली होत रहो। कइसे? हाथ ऊपर सब ला, कथा सुनना हे तब। हे नी, मैं आ गेंव, मोर जिता गे। वो कहींच नहीं करिस, तेला 25,000 दे दिन काली। आय भर रहिस हे तेला। हमन तो इहां बइठ गे हन, सब बोल देबे, अउ देबे डेढ़ा। का समझथस ते? कइसे? हाथ ऊपर सब ला टांग, जे नी टांगे तेला खेदो कहा। जहां वो गाना चलत हे, तहां नाचही हो। अब एकर भजन चलत हे, कम से कम हाथ ल टांगो, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना, टांग न, डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे कहि कहूं मन शुरू करत, तहूं मन ददा मन, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो या वहू मन तो खा हे कहे। सब ल भजन करना हे ददा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा जी के आदेश से देवता मन चले लगे, कहाँ जात हे? विष्णु जी के दरबार। विष्णु जी शेष के सइया म सुते, शेष नारायण सांप में, हजार मुड़ी के सांप। एती ल देख ना, वो सांप निकले हे। हाँ, तेला देखथस, हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप पे भगवान नारायण शयन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप पे सुतही ते, कई झन कथे विष्णु जी लवा, ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता। हाँ, अच्छा करे, बने करे। उकर मुंह कान दिखही त समझ आही। कते भजत हे, नहीं भजत हे, तेला देखबे त तो अंधियारी अंजोरी हो गिस। हे नी? हाँ, चलो भजन करो, लाइट आई तेकर उपलक्ष्य में कोनो घही तहू दिखही रग रग ले। हे नी? तब माया शीश दे दे हो तोर संग। हाथ ऊपर, हाथ ला टांगबे तेला पाछू वाली मन देखही। हाँ, जेला आशीर्वाद पाना हे त सब ला ताली बजाना हे। माता सेवा हे। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु भगवान शेष के सइया म सुते हे। कई झन मजाक करथे भगवान नारायण ला, वह सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता दे। हमन मरहा सांप से नहीं सुत सका। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। अभी उहाँ देखबे। जतका देवी देवता हे, ते मन अइसे करे, लिब लाब नी करे, ओला चपक दिन, एको झन नी बाँचन, मैं बता दे। पलक झपकते परलय, अउ पलक उठाथे सृजन, देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 दिन बर गणेश आ रिहिस हे, वो अइसे कर रिहिस हे, हे नी? वो लड्डू चढ़े रथे, तेला दूसरा खा देथे, फेर कहीं नहीं कहेगा बेचारा। सब देवी देवता ल देखबे, अइसे कर रही, लिब लाब नी करे ओमन। ये आँखी चपकही नी, दुनिया में कोई नी बाँचा। परलय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सिया रजक, काव्य रजक और बलौदा बाजार से, हाँ, भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, हे नी? जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के लेवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। हो, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सियाराम रजक परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, 100 रुपया खाता, अउ वही धीरे धीरे ही ये कौहा थोरे कुड़ होती है आदमी। ऐ नी, धीरे धीरे निकलथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर विष्णु जी शेष के सइया म सुते हे, देवी देवता सुते नहीं। फेर वो सुरहुती के दिन गाना बना हे, दोकहा म। वो पहिली गाथे ते वेद पुराण में बरन हे एक ठन, माता मन चाउर चघात रथे। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी, अइसे नहीं, सब चाउर चघाथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़त, पढ़े रबे बेटी, ससुरार में जाबे तोर ससुर के मुड़ी में चाउर चघाबे। अरे सीखे रबे त तो गाबे, एक ठन अउ गाथे। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। गौरा सूते। कथे नी, गौरा सूते मोर, ते सूत, तोल फरा रोटी खाना हे। हाँ। आथे का, ले आन दे। हे नी? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, ले माता जी, अब शांति हो, कथा तोरे चलही। अउ नचाते रहिबो त कथा ले धार कोन बोलही? हे नी? हाँ, शांत हो, आ गयो, हमर मन सफल हो गे, सब देवी देवता के निवास हे, प्रमाणित हो गे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी उड़ा ले, हूँ नान के देवा देव। आगी हूम नान के। हव, ले शांत हो, चलो। कथा त आपेच चलत हे ना। हव, शांति हो माता जी। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले शांति हो। अरे पानी लेके सिर में छीतो न कर दी। बइगा मन कहाँ हे? संतोष यादव तरफ से 100 रुपया, रिखीराम साहू तरफ से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला घुचवाए कन उधार एक कन। बक्सा म ले का कन घुचा दे। गे हे का? आगी बा? हाँ, होम देवा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। हाँ, चलो कथा में आ जाओ, शांत होही माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु भगवान शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एक ठन दान। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति हो जाओ। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुर्भाग भवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। कुलेश्वर, हाँ, सेठ नारियल, हाँ, ठेकेदार सीत संत सेठ, हाँ, नानू, हाँ, नानू दुबे सेठ और अशोक वर्मा जी, राकेश, हाँ। राकेश नागर, सेठ जी राकेश, इकर ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। मनहरन वर्मा भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नरेश धुरंधर ग्राम रावण से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। घनश्याम ट्रेडर सुहेला सेवाराम वर्मा 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महादेव प्रजापति, जितेंद्र प्रजापति सुहेला से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव पार्वती कथा विवाह विदाई, हाँ, विजय पीओ वर्क, हाँ, बलौदा बाजार, इनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, पानी पिया दो बोला ना, एको गिलास पानी पिया दो भैया। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार जात हे। हाँ। त लक्ष्मी माता चरण दबारत रहय, नारी बर एके ठन धरम, एकहि धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमाल, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगा, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात, वो रात भर नहीं लगड़ाय गा। ले भाई के आराम कर, कम से कम पति के चरण सेवा करो। पहली पति ल भोजन देना हे, तेकर बाद तुमन ला खाना हे, त कहाँ पाबे, पहली त अपने दमोरदार था। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ाल गे देखत रहो। कमा धमा रबे या खाज के जुआन घुमात रथे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नइ आहे।" अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइत खइत संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हा, फेर तो कथे, "जानू कर घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नइ जानस।" अरे हेर न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त सूत जथे। खाए ल नइ दे सकत हे, लइका हर होवत हे, नइ देखत हे। आधा रात के लइका रोही जी सूत गे ते। ओला खाए चला नइ देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस, तब पति के जूठा प्रसादी महाप्रसादी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति के जूठा प्रसाद महाप्रसाद, उमे तें हेर अउ खा। नारी मन बर पति के जूठा प्रसादी हा महाप्रसादी। बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपकाहे, तेले थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़रा वाला महाराज तो कही दई, त मंधवा के थोरे के हो बाबा, बने पति, देवता पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल नइ खाना हे, ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे। कइसे? अभी समय खराब हे, काकरो जूठा ल कोनो ल मत दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु प्रणाम करिन ना, देवता मन ला देख के कथे, "आओ, आओ, आओ, कइसे आत हो जी?" "का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे।" वो तो दूसरा थे का हमन ला। कथे, "कोन हे?" "तारकासुर।" "काबर?" "नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रेहेंव जी, देवता हो करम ला बिगाड़ डरे, अउ नाचा देखहू त मार नइ परही त का परही?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, "गलती कर डारेन महाराज, अउ गद्दी में राक्षस बइठ गे।" तब ब्रह्मा का किहिस, कथे, "वो तो वरदान पा हे।" कथे, "कइसे?" "शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही।" अरे त शंकर जी समाधि में बइठ गे, सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, कइसे करहू तेला बताओ। एकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे, "एक उपाय हे।" कइसे? "शंकर जी के समाधि टोरो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वो समाधि में हे ना, वो समाधि टोर दे। त चल लगा ते टोर देबे, घुसिया गे विष्णु जी। तुमन मोजरा देव दोखा में मरे ल जाव। कोन रे नाचा पार्टी बनई देवलोक में? जम्मो झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव तक कथे, "मैं के झन तोरे नाचे हों यार, तुमन नचाल के होता नाच दे।" ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी के समाधि ल टोरबे, जा। "मैं नइ जांव गा, मैं मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे, जा।" देवता मन दुनिया के कल्याण करे बर प्राण ल देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। "मैं नइ जांव गा, मरी जाहूं।" "मरबे तेकर फायदा बतात हों, सुन," किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बाबा? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे। अब मरइया का फायदा पाही?" "का फायदा हे महाराज?" कामदेव तल कहे लग जा, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बन के जनम लेबे। अइसे किहिस कामदेव त कथे, "वाह, तोर बेटा बने बर कथस महाराज, एक घांव मरे बर मैं 10 घांव मर जाहूं," किहिस। "तोर बेटा बने बर मैं 10 घांव मर जाहूं।" देवता मन कथे, "एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" कइसे? कामदेव त जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन चले लग गे एक मन के आगर, रति अउ काम, मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शंकर जी कर चले लग गे। विष्णु जी ल देखिस, शिव जी खड़े हो गे, "आओ, आओ महाराजा।" तब बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर कामदेव त गे रहा कहाँ, हे नी? शिव जी के तपस्या टोरे बर शंकर जी समाधि में बइठे हे, आँखी मूंदे हे। शिव जी अइसने माला धरे, ए राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब ये गिस अउ नाचत भले नाचिस कामदेव त गा, अउ नी सकिस नहीं तपस्या टोरे बर, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ इहाँ बान चलिस शिव जी के हृदय में, काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ राम के निवास हे शिव जी के, तपस्या टूट गे। क्रोध से त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथे मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हमन। हे नी? कामदेव तो चंचल ले लेसा गे, उठते। हमन में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। काबर हमर ह कम पावर वाला आगी। शंकर जी हाईब्रिड हे तब, हे नी? जल्दी लेस दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कामदेव तो चंचल ले लेसा गे दादा। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे जी, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाए मरही। तोर बबा नी बांचे, तोरे केल जीजा ही। इहाँ सब मरे बर जनम ले हन, ते तोर जीजा मर खा का हे, का कथे? जीजा, जीजा कथे, नी जिए मरही। त गा, दीदी अउ भांटो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। भांटो कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू हो कोनो अधर्म करही तेल में नी देखूं। मोर का नत्ता गोत्ता नी चले की।" त हम कइसे करबो? ले रे, सारी सखास मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, त उही तोर पति हे। सही कथस भांटो, कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथो ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन के शंकर के समाधि टूट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। देवता मन कथे, "वो शिव जी के समाधि टूट गे भइया, चलो जाके कबोन," कथे, "नी जा, अब भी उद्दे लेसे हे एक झन।" नहीं, बात ह फरक पर गे नहीं, चंचल ले भुर्री बार दिही। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी ल कहा, चल न गा हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, अब ले भाई चलो। आघू म विष्णु जी, अउ पाछू म जम्मो देवता चले लग गे कैलाश पर्वत ददा। भगवान के दरबार चले जात हे। हाँ। सरपंच महोदया सविता वर्मा जी सुहेला से, हाँ। अउ पंच दिव्या दिवाकर पंच महोदया अउ शिववती, हाँ, पंच, ये मन तीनों झन मिला के 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। के वार्ड हे जी इहाँ? हाँ, 18 वार्ड हे, त एक वार्ड के सरपंच अउ दू वार्ड के पंच, हे नी, 15 वार्ड के अउ आना चाहिए कहा। अब तो फोकट थोरे बाबा, मूलभूत के पइसा ल झोंकबे ते। अरे कम से कम अउ नहीं 100 रुपया ले धार दे। हे नी? अरे अब 100 रुपया एमन तीन झन मिला के 100-100 रुपया दे हे ते, अउ दूसरा पंच होते मन 50-50 देव कहा। अउ नी दिही ते सोच ले ओकर बेइज्जती होना हे अउ कहीं नहीं। तो लब भाई पूरा वार्ड भर के जिता हे, कम से कम 50 रुपया पुरता नहीं होबे यार। हे नी? तो नाम ला रोशन कर ले अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो पंच महोदया सविता वर्मा, हाँ, और पंच, हाँ, और दिव्या दिवाकर और शिववती दिवाकर, हाँ, अपन पुण्य से कमाए हो। शिववती तो हे वो, शिववती हे, दिवाकर नहीं होय। हाँ, शिववती हे कहा। हाँ, उनकर सब परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण करे हैं भगवान के चरण कमल में। जितेंद्र साहू, हाँ, बालसमुंद, हाँ, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजलि मोंटू, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। नारियल ठेकेदार, हाँ, कुलेश्वर सेठ अउ शिव सेठ, इकर ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। वो अपन नरियर बेचत होही भगवान का। 20 रुपया का एक ठन हे। हाँ, तभे धमकात हे। अभी नवरात्रि भर बेचही ओकर, माता जी में सब अर्पण होही, सब भगत मन बिना, अबे श्रीफल के थोरे पूजा सफल होही, हे नी? ओकर जम्मो नरियर बेचा जाए, अउ मंगवा डारे। हे नी? भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ताली ल बजाय कर वो, कई झन कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोही तेला नहीं जान, उसने मुंह कान ल मत फारो, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का कहे? सब ल भजन करना हे जोरदार। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जम्मो देवता के साथ में विष्णु जी कैलाश चले आथे ददा, हे नी? शंकर जी से बात करे बर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। लागे गा मोर। चले लगे शंकर जी दरबार, शिव जी देखिस खड़े होगे, "आव, आव महाराज, आव, कइसे आत हो?" तब तो विष्णु जी कहे लगे, "का बतान महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर हे। विष्णु जी कहे लगे, "लइका मन के इच्छा हे गा।" कथे, "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। अरे कम से कम ताली ला त मिलाव, सब ला बजाना। दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, सबले जगत पिता ते हरस महाराज। देवों में देव महादेव, महा मतलब बड़े, देवता मतलब देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुमन कइसे गोठियाथो जी, हम अभी आँखी उघारत हन ते ह, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहीं नइ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हम कहाँ बर बिहाव करबो? अइसे किहिस त तो देवता मन कहे लगे, हे नी? या, ये शादी नइ करही त नारी नइ आय, अउ नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, कइसे करबो? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। खर्चा ल हमन उठाबो, ते मउर बांधबे नहीं। विष्णु जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू, हे नी? त शंकर जी ल मउर बांधे बर का हे ददा? कज्जी किहिस, हव। त कज्जी में एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना, अरे सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। शिव जी, हाँ, ल बतात हे विष्णु जी, सती माता जलत जलत वरदान मांगे हे महाराज, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब उही सती माता मैना के गर्भ से जनम ले, मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले ना, तोरे पूजा करत हे। त गा पार्वती जब ले होश संभाले रहय, शिव जी के आराधना करत हे ददा। पूजा पाठ के समान अउ मर्यादा से ये मुंह ल ढांके हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नीन बहू। आठे दिन होही तहन बहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका। एका कनी टंगाथे भाई। 15 दिन होही तहन अतका। एक झन लोग लइका होही तहन, जा। कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहा। हे नी? कई झन तो धार हो दे, आए बाहर कहा ते धार हो। हे नी? अब ये कथा त आजेच भर के का? ओला तो 9 दिन ले झूलबे। तोर परान ह छूटत हे आजेच झूले बर। अरे एको कनिक कथा म आ जाव, अब उही तो लेदरी, अउ का? चल ना यार, कथा में नइ सकों बहिनी बइठे ला। हाँ, निस निस ले बोजे हे ते काला बइठे सके। अरे एक कनी भगवान बर तो तपस्या करके देख। अउ कते आदमी हमर, हमला शांतिच नइ मिलत हे या। अब्बड़ दुख देथे भगवान, अउ रइची ले झूलबे। भाई, का जगह हे, कहाँ आए हन, तेला नइ समझ सके, का मानवता हे, तेला नइ समझ सके, त सजा नइ मिलही त का मिलही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये जगह ते सब माया के प्रपंच हे, मैं बता देत। हाँ। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अउ धर्म काम में अब्बड़ आड़े आथे। कइसे? वो देखत हस नहीं, का का चलत तेला? वो सुन कथों का का चलत तेला, सुकुड़दुम हो जाथे। धर्म काम चलत हे नहीं, तेमे बिगाड़े वाला काम अब्बड़ रथे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमें दू तीन घांव आ रहे थे नहीं, तो कल 12 बजा देते हमें। मैं बड़े बड़े जगह में नइ छोड़ों तोला काला, अब पहिली हे। अब तुँहर गाँव में सुनत हो तब मोला का हे? हे नहीं, तुमन सुनाए चाहे झन सुनाए, हमला बोले से मतलब। मैं राजिम मेला असन में नइ सहूँ अइसन ला। हाँ, नइ देखहू 3 तारीख यूट्यूब ला, अउ रमन सरकार ह पाछू में बइठे। मोर कथा ल होन दे तहन बोलबे, बीच वाला मोला अच्छा नइ लागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई, हमन बलाए हन तब आहे वो। गांव के मन आयोजन करे हन तब तो आहे का? त हमन ले बढ़ चढ़ के वो काम करही तेला सहिबे। वो देख ना, कहाथे धार बिगाड़त, ई सूर्पनखा हे दुखही। राम कथा म सब विघ्न बाधा करत। प्रेम से बोल। वो तो 9 दिन ले ओला बजाना थे का, कम से कम एक कनिक कम कर देती। तब बोल डारिन तब वो कम नइ करे, काबर पइसा दे होही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये सब, हाँ, इही प्रपंच हे गा, एकरे सेती हमन कतको कथा सुनत हन, लेकिन समझ नइ आत हे। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मनोज गल्ला, दुकान तरेंगा से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नमन मेडिकल सुहेला के ओर से 50 रुपया, वानी वर्मा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नंद कुमार चौहान, सुहेला तहसील ऑफिस, हाँ, पड़की डीही, देवबती चौहान, वार्ड क्रमांक 2, वार्ड क्रमांक 2, देवबती चौहान, वार्ड क्रमांक 2 से ये 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 50 कहे रहे हों, 50 बोनस हे, हे नी? 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सरपंच, हाँ, भटमेरा, भटमेरा गांव हे का? हाँ। वेदिन बाई राम कुमार साहू इकर मन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जम्मो पार्वती सखी मन संग में पार्वती पूजा करे शंकर जी के जात हे। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में, अइसने। ये दे, तहू मन पूजा करे ला आथो, थारी धर के आथो नी। अइसे मुंह ला ढांक के, अइसे नहीं मंदिर। कतक सुंदर भगवान हाथ ला बना। मंदिर वाला जाता हे, चल न रे, आरती होत हे नी। एला बनाही, छट्ठी जाही तहू मन दार चौंर धर के जाथे, चल न, छट्ठी में जात गए। भगवान जोरदार बनाए हाथ ला। रेंगबे, रेंगबे तब अइसे अइसे करबे। कोनो रेंग, जे रेंगही ते अइसे, अइसे, ये दे। एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो। इच अइसे मुंदाथे त नींद पड़थे। दुनो को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद पारबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। ये तन ल भगवान अनमोल बना दे हे। पार्वती पूजा करे शंकर जी के दरबार चले लग गे। तागा, है नी? ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। सुंदर शंकर जी के दरबार चले लग गे। मंदिर में गिस त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर द्वार जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी। हम मंदिर द्वार जाबे, बड़े वाला घंटा बजा। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए। हाँ, ये मन ला देख करो, हैं? ये मन ला बताए कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजेश यदु जेठानी, ये मन ला देख करो, हैं? हाँ, मोला मत कोचा खूब। हाँ, राजेश जेठानी की ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में 21 रुपये द्रव्य दान अर्पण। दिलीप मिरी, हाँ, पंच, वार्ड क्रमांक 4, शुरू होत, 2 ले 4 हो गयो। हाँ, वार्ड क्रमांक 4, सुहेला से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? का कर हावे इंदी बिंदी, का कर हावे आड़े, का कर हावे चीरे फाड़े, अउ का कर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन का कर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगाथे, काय माता जी चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब चंदा ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन फाड़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखो, टीप नाक ले सरेर से चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा गा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे लग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो कनी उपासना हे वो, 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी कतक साल ले जिए? 1 लाख साल। भगवान कथे जादा नइ जियन, वो हाड़ा के लगत ले तपस्या करथे आदमी, हे नी? त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस तब, हे नी? त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन। हाँ, 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 10,000 बरस हो गे आदमी के उम्र। हाँ। का नाम? सूरजिया निषाद परिवार के ओर से, डोकरी दाई के ओर से द्रव्य दान। ले चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजान सबो त ममा दाई बने बर हे वो। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। कहाँ जात, घर जात हो? घर जात का कथों दोनों झन? घर जात हो? जहू जाव, एको झन ल अउ लेग जा। वो आघू आघू मन उठहू त गड़बड़ नइ होही। चलो भजन करो जोरदार, सब ल गाना गाना। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक दिन उपासना नइ रह सकन। 88,000 वर्ष ले, अउ काला खा के? बेल पान ला, बेल डारा ला अर्पण करे, उही ला पा के 88,000 वर्ष ले तपस्या करे। आजकल हमन एक दिन उपास रबो ते व्यवस्था करवाथन। केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला बोजत हस, दुख ही काला उपास रथे। लांघन ल उपास रथे, लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका हे श्रोता सब कथा सुनत हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास रतिस कतिस नी, तो कई झन पगला मन कई दिन ले नी खाए, उपास हे वो। कइसे? ओला कोन खाय ल दिही पगला सगला ल? त ओ नी खाय त उपास हे का कथे? त उपास कते ल कथे? उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उपास, आजकल लीडिंग लाड़ंग हे ते मन उपास रथे। शरीर धजा पताका सही लड़ाथे अउ उपास में मरथे। अई में त हर साल नवरात्रि हे त हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख ही। परेशान करबे घर वाला मन। तबियत खराब होगे ते उपास हे। कइसे? उपास कते रहे के? अउ मोर डांट हे, उठे बइठे नइ सकत। ओला धर के उठाबे, धर के बइठारबे, तइसने 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त लीडिंग लाड़ंग हे ते मन तपनी तपत उपास में मरत। गुसन नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, शरीर बने हे तब ते साधन करबे तब ठीक हे। कइसे? शरीरे तो ठीक नहीं हे उपास में, तब अइसन नहीं। वो महतारी कर लांघन रहिबे त ओकर आत्मा शांति नहीं होय गा। जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लोग लइका मन भूख मरबो तब ओकर मन आनंद होही जी। साधारण बात बतात हों आप मन ला, सबके गोद में बालक हे। कइसे? अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो वो? लइका बिना खाए सूत गे त वो 10 घांव गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे या, त ते नहीं खा, कइसे खाबो या? हमरा नहीं खवाए ते। अउ दार भात ल दे, हम खटिया खाल्हे राखे रहिबो। हमर बेटा उठही त हम खवाबो का। ममतामयी माता हे वो, कि अपन लइका भोजन पाए बिना अपन भोजन नहीं पाए। अउ कई झन भैंस मया के होथे। कई झन मन भैंस मया के, कोनो खाए झन खा, लान, दोकहा सुतत रही ते मरत रहिबो हम, अइसे कहे। भैंस मया के, भैंस उद्दे परलू जमने, अउ ते ढील दे। हे नहीं, अच्छा चारा मिली नहीं, 3 दिन नहीं आजी, परलू मरे सरे देखे जाए। हे नहीं, उसने कई झन भैंस मया के घलोक होथे, तुमन ल नहीं कहां, हमर गांव डहार कहा। हाँ, तुमन तो ममतामयी माता हो, हमर गांव डहार के मन ला कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय महामाया पावन मंदिर रावण, मुकेश वर्मा के तरफ से 50 रुपया, विजय वर्मा सुहेला के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। गुरुदेव मानस परिवार ल सादर जोहार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छतौद कोति ले 50 रुपया सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। छत्तीसगढ़ी भाखा ला मंच में बउरे बर अंतस ले जोहार कहात हव दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रोशनी पाल सुहेला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं भगवान के चरण कमल में। ओम कूलर हाउस रावण, हाँ, टिकेंद्र कुमार वर्मा के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोज चक्रधारी भूमिया 50 रुपया, संतोष यादव खरवाडीही टेमरी पंचायत भगवान, हाँ, आपका कार्यक्रम हो चुका है और टेमरी में हो चुके हैं हमर कार्यक्रम, वहां से आए हैं मनोज चक्रधारी भूमिया जी, 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। 88,000, त सतयुग में आदमी के उमर 1 लाख। कइसे? उहां त्रेता लग गे, अउ त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिस, 10,000 बर। राम के राज में आदमी के उमर 10,000, वहू म अलालाला वाला हो गे दादा, रावण आ गे। भगवान कथे जादा नहीं जिहन, अलालाला कथे आदमी। त द्वापर लग गे, अउ द्वापर लग गे तब 10,000 में एक सुन कम कर दिस, 1000 बरस हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। द्वापर में आदमी के उमर 1000 बरस। वहू महाभारत हो गे, कौरव पांडव म लड़ाई हो गे, भाई भाई मर्डर करिस। भगवान कथे जादा नहीं जिहन, मर्डर करथे। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दिस, 100 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी हमन जियत हन ते जुग में आदमी के उमर ह 100 बरस हे। हाँ, अउ यहू म तपनी तपे सही करबो नहीं, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। हे नहीं, जगह जगह जाथस रे, बता देबे कहे। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो, अउ मर। तमाशा ल खतम कर कहां। अब 10 साल में अउ का करबे? पांचवी ल पास होबे, मरबे। 10 साल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई झन तो पहली दूसरी में रट जाही, कइसे आगे रे? वो तो कोरोना झपा गे गा, कहां रहिबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त रउती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या म लीन हे, देवता मन कथे शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे कोन जाही भैया? त संत मन ल भेजो, साधु मन ल। हे नहीं? संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरदा तप निसि ससिया पहरही। सरदा तप ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, हे नी? जमदग्नि मन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। बहू रेंगही तेकर पाँव देखही, पाँव ला। बने दमदम ले माढ़े गोड़ ह, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे कहे। बहू पाँव ला, न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, सुहेला म छोकरी देख के आन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस, वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है। मर बेचरहा, वो काम बुता नहीं सके वो। जइसे बर तइसे मांगबे तब बनही रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सप्त ऋषि मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे, ओकर अनेक प्रकार से परीक्षा ले लगे संत मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर तपस्या करत हस वो? का कारण हे तपस्या के? कहे लगे, मैं शिव जी पाए बर तपस्या करत हूँ बाबा। कहे लगे, घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, अपन आप के चिंता नहीं करे, तोर का वो चिंता करे? तेकर बर ते याचना करत हस। अब अतक सुंदर हस बेटी, तोर बर दूसरा छोकरा खोज देबो हम। वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे अउ सुतथे। अउ कते कर सुतही तेकरो ठिकाना नहीं हे, न घर न घाट, तेकर बर ते कार प्राण ल दे देथा। तोर बर दूसरा छोकरा खोजबो। पार्वती हाँसे लगे, त कोन छोकरा कथे? वह बैकुंठ श्रीपति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी असन तोल पति मिल जाही। अइसे किहिस नहीं, पार्वती मैया के मन हटत नहीं हे, कहे लगे, बाबा, कइसे? अजी जनम जनम तेरा रगर हमारी, राम हो सिया राम। जनम जनम तेरा रगर हमारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण। दिन भर भजवाथे, आस कट लाग जथे। कम से कम ये ताली ल बजाओ, उही मोर पावर हे दाई ददा हो। सब ल ताली बजाना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, बेटी, तोर तपस्या पूर्ण हो गे हो, जेकर बर याचना करत हस ना, उही ओकरे बर मांगे ला आहे। चल, तोर पिता के घर में। तब तो घर में गिन ते हिमांचल स्वागत करे लगे, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आगमन होथे? कहे लगे, राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब तो हिमांचल कथे, हे भगवान, नारद जी कहे रहिस, इही बात सत्य होगे। जोगी जटिल या काम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी मोर बेटी के भाग में लिखा हे कहिके नारद बताय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहा। ऐलान होगे दादा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हमा गाँव जाथे, दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रहिथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह, दोखहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले, हमर गाँव में, अब इहाँ थोड़ा खाए च नहीं, का जानबो। हमर गांव बाप। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त सावन के महीना, कइसे? शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, तब शिवरात्रि के महत्व। अउ पार्वती अउ शंकर जी के शादी सावन में, एकर सेती सावन सोमवारी के उपासना कर। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज। अउ बलांव का उधार ले। पाछू धार खड़े हे ते मन ला कथे। सब ला भजन करना हे, माता के सेवा। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कातिक आगे देवारी वो नैना, तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना, तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना, तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना, तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर सावन के महीना में तीन तिथि धर दी। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जी के सुंदरता ल कोन पाही? मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ? अब आजकल देख ना, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। शहर मन में जा ना, अभी आधा रात के घूमत हो यहाँ मोट मोट के मन। खाना खा लिया का? नहीं खाई, तू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ये फबही ते जी, छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही न हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी ती मुड़ दी सुहा, ये ब्रो, अइसे धनुष बना। ये ब्रो, धनुष बनाई। अब एला बनाई त बनाई, जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले, उसने देखथों त कहिथे तो घुते रे रंगचंडी दई आत हे कहे। तब, है नी? का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। आघू के मान कर, नाव नी जान, लुगरा कलर ला बताओ। अब नाव ल भले नी जानहू, कलर ला जानहू। कइसे? हाथ ला टांगो, त लइका धरे ते मन तो टांगबे नी करे। काबर? अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेकर पीठ ल अइसे थोभात। वहू कही भकाभक दे बहिनी बने दंदियात हे। अरे कम से कम ये ताली ल त बजावो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सोवा पढ़ावत जी गणिका ला तारे। सोवा पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन तीन तिथि धरी अउ वापस, हाँ, कैलाश पहुंचे लग गे। शिव जी कथे हर हर महादेव। आव, आव महात्मा मन। कइसे? कथे बात हमर रिश्ता तय करके आ गेन महाराज। शनिचर के दिन, इतवार के मैना अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी कथे भइया शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दूहूं, मोला का। तब तो देवता मन गण मन ल कहे लगे, शिव गण मन ल, का जी, अरे खर्चा ल हमन उठात हन त कम से कम मड़वा ल डारो यार। गण मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो" कि। अउ खूंटा काटिन, मड़वा डार दिन। रात के होगे चमक ले अंधियार, उसने हैलोजन नइ हे उहाँ कैलाश, उहाँ कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, कते लाइन मैन जही तार खींचे बर उहाँ कथे। कइसे? उहाँ लाइन वाइन नइ हे, अउ लाइन नइ हे तब कइसे करन? अंधियार होगे तब बड़े-बड़े मनिहार सांप मन ल बलाइन, बड़े-बड़े मनिहार सांप। एती देख ना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, मनिहार सांप। अब मनी ल उलग दिन ददा, अब मनी ल उगलिन ते अतका अंजोर, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे। त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, ओती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। एक्सीडेंट होथे तेकर कारण का हे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का? अंजोर में मरिन धुन अंधियार में वो। अंजोरे में मरथे आदमी। ये नेत्र नी सहे ततका प्रकाश ल जादा ल का करबे? ये सही जाए ततकी ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? कइसे करन यार, अब्बड़ अंजोर होगे कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीली, वो उलगही त वो लीली, आरी पारी उगलो अउ लीलो, रग बग, रग बग होथे। कइसे? उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, वो डहर कइसे नी जलत, रुई कथे, उड़ गे कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। गांव भर के बीड़ी बांच, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाव सुहेला में। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजी यार। वो बाजा के नाम सुन ले, बैंड। अउ कतको बड़ पार्टी वाला हो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदरी सो डफड़ा। पर्रा सन नइ रथे गा डफड़ा। वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी, डफड़िया। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के हेकले। 10 किलो के मेलथन झुलाए काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उधर के। का जोर से मारबे त नइ पिराही यार। वो निसान ह रोथे, कइसे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निसान। अउ मर गेंव ददा कहिते चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, डौका मार तो डारे, डौका ला चुप करा। अतका सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बाड़, अतकी बाड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शंकर जी कथे, ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नइ चुपरों। त ये त नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर तमाशा ला। अई रात भर चुपरा लागथे ते ह। शंकर जी कथे, रात भर चुप रहू? कथे, हव। त एक काम करो, भभूत ल लानो। रात भर तुम्हला चुपराना हे त राख ल चुपरा। त चूल्हा म तो एको दुई किलो होही राख महाराज। रात भर कहाँ पुरही, नइ पुरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा जी, चिता के राख ल लान, 3 दिन ले नइ सिराय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मइनसे भुंजा हे तेकर राख। हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन। काकरो अर्थी जात हे, लाश जात हे, ओला देखना पसंद नइ करन। खुसर दा। लेगत हे तेला देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नइ देखही त। सबो ला त मरना हे का? अरे अर्थी जाथे तेला प्रणाम करे के, ओमे मनोइच्छा पूर्ण होथे। जात हस महाराज, ये भवसागर से तोला मुक्ति मिल गे, एक दिन तहूं मन ल जाना हे का? कइसे? अब मइनसे त मरत हे त पांव झन पर, कोनो मरे पांव परे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरथे तेला छुआ मानथन। भाई पवित्र होगे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अब ये तत्व ह मिल गे माटी में, त वो माटी होगे, ओला छुआ मान के का करबे? त छुआ कोन ला मानना हे? शिव जी बतात। जेकर करम बिगड़ गे तेला छुआ माने। कोनो जात पात के छुआ नहीं, करम बिगड़ गे तेकर। खाना हे तेला नइ खात हस, अउ नइ खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे यार। बोकरा हा बरस करथे, धुन लाइव धर के तरिया नहाय जाथे हो। ना तो बरस नइ करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नइ बइठे आदमी। दोखहा फक ले मुंह बरसाथे ते। बरस बरस नइ करतिस या। बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए। गांव हे नी, बाहर जात ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फाग चल रहा है कहीं। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथा, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झरथे आदमी। गलती नहीं। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही जी। अब ते नी पतियात काली तरिया म थूके बर जाबे, झन नहाबे। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। त तो सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस, गड़बड़ होगे ना। सूरा, नाइडू, वो बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुल ले रे सुहेलिया के एरिया। ओला झड़थे आदमी, त खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, तब बीमारी में नी मरबो त का मरबो? कइसे? वो कोरोना हे ते काय? वो चीन ले आय हे, चीन। वो गांव के नाम सुन ले, चीन। वो कोनो नी चिन्हे दोखहा। न सांप ल चिन्हे, न घिरिया ल चिन्हे, न टेटका। जेला पाना हे तेला खाना हे। त मइनसे असन तो रहा। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे देवता मन ल दुर्लभ हे तन ल पाना, त मइनसे बन गे त का दूसरा जीव ल मार मार के खाय बर बने हस? संकेत हे महाकाल के, ये बीमारी आइस ते कारण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, है नी? आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। शंकर जी तेल हरदी चढ़ाय लग गे। चिता करा के तेल हरदी चढ़ाए लग गे दादा। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेला, अइसे, अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नहीं देबो, ये दे, मान लो शंकर जी, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाल हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, वो ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। मत कई जन के रहा हे शादी में। तब मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, कलश मातृका, अइसे तइसे कर कुरा के 400-500 जम जाथे। वो देबे तो ऊपर, फोकट में देवता तो दुख ल हरही। वो खप्पर ल वहा दहा लेग दे कथो गा। वो देवता मन सके, हमन नहीं सका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। ओकर बाद मंगल गान शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जंजारा भैया निकल गे, हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भियां गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो, चलो, जल्दी तैयार करो, बरात जाना हे। तब तो नवहइन खोरइन शंकर जी ला, अउ पर्रा म बइठार दिन, चद्दर ल तोप दिन। ढेरिन सुवासी मन कथे, आन या नचाबो। कथे, तोर बबा सकबे बुलडोजर असन हे। छे सात झन झुलना झुलइन शंकर जी। तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुले नइ आवय री। धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। करके अइसे कोचक दे बाबू किहिस, लउठी ल धराए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जल्दी तैयार करो, चलो दुल्हा ला। तब तो शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे, अउ भभूत ल चुपरिस हो। अब बाघम्बर पहिरे हे, बड़े जाना सोढ़िया सांप ल कनिहा म लपेट दिस ददा। पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दो कहा। वो करधन बने हो, घुटवा म सांप, भुजा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप के मौर, एक ठन अंधरा सांप होथे, खेत खार छोले ल जाबे त निकलथे, मेड़ पाल छोलबे त वो सोन चांदी ल जादा चमकथे। अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पीए बर टारबे त, आई, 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 देख रहे हैं आप, बड़ सुंदर हे दूल्हा। देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मौर ल बांधो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे वाला मौर, ये दे। त आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाए रही सोपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मौर बांध। वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के। सब तो टीवी म ओढ़ा दे, काला नहीं जान। पहिली गाना अउ अब के गाना म अब्बड़ अंतर। त गा, पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ आजकल के गाना ला ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, ये गाना हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त ल खोजत होही। ते पुलिसगिरी बताबे तो कहा तोर घरवाली भगा के ले जा कहिके गाना गात हे। अब पुलिसे वाला भगाही, दूसरा का ठिकाना हे। कइसे? एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना चलत हे। त वो लड़का पूछथे गा वो लड़की ला, "कहाँ जा रही हो?" तब मेला जात हों कहि दे। गांव के त पूछत हे, "कहाँ जात हस?" कहि। अउ कथे वो टूरा, "कहाँ जा रही हो?" त वो टूरी का कहाथे, "तोला का हे काम हे भड़वा?" कहाथे। वो गाना गात हस ते गारी देत हस। अइसने कलाकार मन ला सजा होत नहीं, जइसे पाबे तइसे गाना बनाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसा नहीं। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। संगीत ला जल्दी कैच करथे आदमी, हे नी? जल्दी माइंड कैच होथे हो। त अइसे चीज ला प्रसारण कर, जेमे काकरो अनहित मत हो रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी के मौर जटा मुकुट, हे नी? अहि मौर सवारा, सांप के मौर। ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर ओमन तैयार हो का। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। होई सगुन मंगल शुभद हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। सुंदर देवता मन आके देखिन त शंकर जी के सिंगार ल देख के लजा गे ददा। या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। अइसने कोनो दूल्हा रहिथे, राख वाख ल चुप रहे। ओतकी जुवार विष्णु जी आगे। का होगे कथे, देख न महाराज, जेला दूल्हा बनाए हन ते तो वहा दे। भूत परेत सही सम्हरे हे, एला कइसे करबो कथे? तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा, छोड़ो। वो जकहा भूत आय ते किहिस गा। ओला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूत हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइका ला हम बलाबो। तब तो भूत परेत मन आवाज लगाए लग गे शंकर जी। तब अजी कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। बिनु पद कर कहूँ बहु पद पाहू, राम हो सिया राम। बिनु पद बहु पद पाहू, राम हो सिया राम। काकरो भूत परेत मन ल बलाए लग गे, कऊ मुँह कही। विपुल मुख काहू। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, जगह जगह मुंह। काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, काकरो आँखी नइ हे, काकरो आँखीच आँखी, काकरो रेगड़ू टेटकू, कोनो मोट दांत, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। वहू दारी उसने भूत परेत रहिस। वो भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलात हे, बरात जाबो।" त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ना टिड़नी। मइनसे मुड़ी, वो काली मैया रो हे अपन मइनसे के मुड़ी देखबे, उसने मुड़ी तबला काठा बनाए भूत परेत मन। मइनसे खोपड़ी के तबला काठा अलग-अलग स्वर के, टड़ना टिड़नी, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा के चिकारा बनाए, चें, को, रे, को, रेत, रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो त नीचे कोड़बो, सब काम तो मसान गड्ढा हे।" चल, चल, तब तो भूत मन निकले लगे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के। तुमन नी जावो, भूत परेत मन जात हे, त मइनसे मन नी जाहू त कहे भाई। सब ला ताली बजाना हे, जोरदार। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना, दुर्गा के चाला बने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। एला देख डारिस विष्णु जी कथे, "जस दुल्हा तस बने बराता।" वो तो जइसने दुल्हा तइसने बराती बन गे भई। देवता मन कथे, "त हमन कहाँ रबो? तुमन आघू म रहो।" भूत परेत मन कहे लगे, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह कि प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो बराती मोर किहिस, तब तो भूत परेत मन अपन सुर के बाजा बनाए हे दादा, शुरू करे लग गे ओमा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टाड़ानांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस के कोने। वो तो बाजा धरे। अपन सुर के गाना बना। भोला के बराती जी, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चेको रेको रेत, टूटही तउ कोड़ लेबो उहाँ बरात जाके। हाड़ा के बाजा बनाए हे वो, फूट जाही तब वो का हे, वो कोड़ लेंगे कहाथे मन। अपन सुर के बजात चले लग गे, देवता मन कथे एक हाँसी एक मरन यार, एमन ल बरात लेगत हे त उहाँ देखनी पड़ जाही। शंकर जी हाँसे घलोक, अउ ओमन ल देख के कल्लई घलोक राखे गा। कई झन के मुंह वहा डहर रहा। अउ एक बजात हे, टाड़ा नांग, टेढ़े नहीं, वो ठेसा जा, देख ना तो, देखते हो, मोर मुंह उधारे नहीं देखत हे। उती ते एती देख डार हूँ खाए, तब ते अइसे मुंह करके नहीं रेंगा। हमर मन कइसनो रेंगा, तोला का करना हे? भूत मन एक हाँसी एक मरन करत, तुमन बरात जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब जइसे बरात पहिली पहुंचे, त देखनी पड़ जाए गांव में। हाँ। सुन तो परोसी न तोला बताऊं, मैं हाय असन बात, ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। सुन तो परोसी न मैं बताऊं, तोला एक बात, ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे, तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, सब झन देखत आघू म देवता मा, पहिली अब्बड़ बराती देखे ला। हाँ? ये कोरोना इतनी कर ले तो सब दूल्हा ल कुकुर नहीं पूछत हे। वो कोरोना काल में शादी करिस नहीं, वो दुल्ही दूल्हा कोई महत्व नहीं रहिस गा। हाँ? वो देख के झन बइठे रहे गा, दूल्हा ठठलंग ले। अउ कला सो ढेढ़ा तक नहीं रहा। खिड़की डाल ले देखे, कते पर घायल गई वाला। खिड़की डाल ले, कते हे दूल्हा का, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। एके झन, हाँ? वो कोरोना काल में शादी होई नहीं, ते मन अभी झगरा होत। हम गांव-गांव जात हन तब सुनत रहत। कहां-कहां तोर बर आ गेन कंजूस गतर के, कोई बरात अइसना कोनो चौथी आई। कहां-कहां धई एक घांव शादी होथे दई, ते कहां इहां ठठरंगा कहे, झगरा होत। अउ जेमन कोरोना काल के बाद में शादी होइन हे, वहू मन झगरा होत। हां? नावा नेवा नी ना हे, कई जगह हमन जाथन ते कथे, "कहीं जानथस का बबा, कइसे?" वो तो टूरा नाने जब ले बहू 2 दिन जाए, 4 दिन भदा भद पीटथे गा। मैं कथों, "कब शादी होइस?" अइसे तो फलदाना कोरोना के पहिली हो गे रिहिस हे, अउ कोरोना लगी तहन नी करेन बबा, कोरोना सिराइस तेकर बाद एसो करेन। हाँ, बस ओकरे प्रकोप हे कथों। का बात? वो तो फलदान होइस अउ नंबर सेंड हो जथे आजकल। वो तो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल हे, त ओकर पत्नी के नंबर ल नी ले सके। अब 2 साल ले कोरोना लग गे, आधा रात ले गोठिया हे वो छोकरी सन। खाना खा लिए, नी खाही तोला का करना हे, नी बोझस। वो नंबर हो हे, बात करे बर नंबर, आधा रात ले ओमन गोठिया हे 2-2 साल ले। वो दुल्ही अउ दूल्हा का फलदान होए ते मन। अब 2-2 साल ले गोठिया हे, त वो छोकरी के आदत पर गे आधा रात ले गोठियाए के। अउ शादी हो का गे त गोठियातेच रही वो। काम कमाई नी करही बिचारा। अउ काम करे ल जाही, अही तहन नी गोठियाए, खाते पीते सूत जथे, तहन ओला झगरा करथे। आंधारी कइसे गोठिया सही कही। त वो काम धाम करे ल जाही, आराम करही त गोठियात रही। नी सहे सके भदा बद देथे। अई नी तेला सास का हाथ मारथे कही। कइसे? त गोठियातेच रही। चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे। चुनाव जीत गे, हारे चाहे जीते। अउ आज चुनाव हो गे, काली पंजा छाप जिंदाबाद, मार खाना हे का तोला? कइसे? भाई चुनाव हो गे, खतम कर, अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती झगरा होथे दादा। कोरोना काल में शादी होई तहू मन झगरा, अउ बाद में होई तहू मन झगरा। त सुमति राखो, पति अउ पत्नी के रिश्ता 2 दिन के नी होय, वो तो सात जनम के, तब तो गाना बने हे, सातों जनम में तेरे, तोर एके जनम ह ठिकाना नी परत हे। सात जनम के का गारंटी हे दादा, कहीं सर्टिफिकेट धरे हस? एक जनम में तो घिल्ली घाल ल मारी पीट होत हे। कइसे? हाँ? छोकरा मन नी मारे, छोकरी मन घलोक चमका देथे। कई झन मन, हाँ? एक झन मोर सन ढोलक वाला हे गा, वो नानचन हे, YouTube में देखे हो, ओकर घर वाली यहाँ मोटा, टूरा नानचन। अब एक दू मुक्का दे दिस गा, ओकर मुड़ी में चघ गे छोकरी। कइसे करबे? वहू जगत जननी हे, कहीं बघिया गे नहीं ते दुनिया नी बांचे, मैं बता दे। देवता हार गे हे, ओकर से तब तोर से हारेंव दाई, तोरा ला मार। तोर से हारेंव दाई। कंकालिन कर हार गे नहीं, शंकर जी सुतना पड़ गे। ए बाबा, खड़े रहो, छका छक पूजत हे, तेकर ले सुत जा कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना। जे नी बजही नी, देवता चघही, मैं बता दे। भोरहा मत रह। हाथ ऊपर जोर, मोला नी लागे। हाँ, देवता धामी बलाय ल वो तुरंत आ जाथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार। ताली बजा। तोर से हारेंव दाई, तोरा ला मार। तोर से हारेंव दाई, तोरा ला मार दिया। तोर से हारेंव दाई, तोरा ला वो माला निया ओ भवानी। हारेंव दाई, तोरा ला वो माला निया। तोर से हारेंव दाई, दुर्गा वो माला निया ओ भवानी। हारेंव दाई, दुर्गा वो माला निया। तोर से हारेंव दाई, तोरा ला माला निया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माला निया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई, तोरा ला माला निया। है सीता कहाई, रामचंद्र के नारी। त्रेता में थे सीता कहाए, रामचंद्र के नारी। त्रेता में थे सीता कहाए, रामचंद्र के नारी। रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी, तोर संहारे दाई दुर्गा माँ ललनिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आइन, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बाबा मन आए हे तेला। जे देखे ओला, पल्ला भागे भड़क कपाट ल दे, लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे? कथे, आए हे ते हमर गाँव मन नी बाँचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई वहाँ दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंग मंच ले ओ रंग मंच चले जात हे, वहाँ कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आहे, सब देवता मन बराती आहे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती लानही गा, कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत? एक झन तो ओइसने झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भात। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहाँ ले भूत डहर गिन गा, तब मुहूँ नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूँ नइ हे ते, कऊ मुँह कही, अब मुहूँ नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, तब मुहूँ नइ हे ते पीही, तब वो पार रहा जादा मुहूँ ते दू गिलास धरिस गा, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आँखी फूट गे हे, एकर मुहूँ नइ हे, नइ देखत हे, एकर बाँटा ल कोन पीही, हम पियेंगे किहिस, अब दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही? त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुहूँ तो ओ डहर हे, वो पार चल दिस ओ। ले सरबत, वो पार जा ना, अइसे किहिस ओ। त मुहूँ तेती तो कहा, हाथ तो तेती नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, धर ले के किहिस ओ। एक हाँसी एक मरा। उहाँ जे आसन बइठार दिन गा, देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुहूँ नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे, काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुहूँ रहय ते राखे रहय अपन के। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही, तेला जबरदस्त। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत रही। अउ मुहूं नइ हे, तेला आघू म बइठारे, वो जादा मुहूं वाला। अउ आइस गा पतरी वाला, पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुहूं नइ हे, काला खाही? ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुहूं, जेकर नहीं ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुहूं वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अब ये मन इहां बांचही त लेगबे किही गा। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे, 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी? अब वो पोरसइया आइस गा पोरसे बर, त वो सोचे लग गे, मजाक में जठा दे होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा। वो सजरा जल मुहूं हे, तेको कनी खाही। इहां एक ठन मुहूं हे, त इहां झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवइया। अब झोंकाइस गा, तइसे उल्दत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस त बास का, नइ हे त काला उलदही। अब दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खा दिस, साग वाला आइस ते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय। हे नी, बाकी ये पार रहय तेमा सब भोकवाय। सब देखत हे कि दाना नइ रह गे हे ना, ये झाड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा ली तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे हे। शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे।" "मैं नइ खांव बरी वरी," कहिस। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त ओ तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे खाही शंकर जी। अउ जेवनासा खवई, ओकर बाद डेरौठी में लेगी तब मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़, टीपेच म रथे आंसू। ई, कहिते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आहा, हा, कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नइ हे त काला रोही। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मन रोइन होही। अई कब आए नोनी, परन दिन आए हंव भौजी, कइसे दिखथस? कथे, "काला भका भक मारथे ते।" ऊंचे मारत हे, तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए, ई ही ही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहत हे, कहां जाथे वो? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गउरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नइ रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने। कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन तुंहर गांव नइ हे बा? हवे नी? हाँ, गांव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना के, वो मीटिंग हे ते हे। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे। ते चाहा ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जाही। त गा बनिहार नइ मिले हमर डहर। चल न बहिनी, आजे मिल जाव बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नइ जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल, मैं बता देत। हाँ? ले त बहिनी, पेट्रोल ल भर दे कबा, मैं नइ जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर ल जा दे। त गा, इसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग वहू लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे, हफ्ता पइसा जमा करत हे, अउ दुए झन के जमा करिस, तहन वो टूरा किहिस गा नानचन लइका, "मम्मी," कथे, "काय?" नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ल हेरे जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" "हाँ, ले चल बेटा," कहिके लेगिस। अब इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" एक घान करते दो कहा घेरी बेरी, "चल," कहि फेर लेगिस केचकात ले। फेर इक्की करवाइस, फेर नानी, एके कनी होय, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" घुसिया गो कथे, "कहाँ, कहाँ तो कहाँ नांदा रे, चल।" समूह वाली मन कथे, "ए अपन लइका ल कान नइ होही, इक्की चिक्की कथे ते, हमर मीटिंग नइ बनत हे," कहिके किहिन गा। अब दूसरा बोलथे त अच्छा नइ लागे, अपन के लइका कइसे न रहा। अउ घर में आइस त वो माता कहे लग गे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी लागी जाहूं कह झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कह कबे।" तहन मैं जानदार हूं, कहा रो लइका ल सिखोथे। "गाना गाहूं कह कबे, तहन मैं जानदार हूं।" हव मम्मी किहिस गा। हव। अब बिहान दिन फेर मीटिंग गिन। अब मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा कराथे, एके कनी होइस तहन टूरा कहे लग गे, मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब गाना गाबो किहिस तहन चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई कनी गातिस, हव मन सुनते। वो का गाना हे तेल ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेल गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के डालथे। सब तो तीजा गे रहे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे। अउ लइका ल धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस लइका। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे। रात होइस तहन कहे लग गे लइका, नाना कथे, काय? मैं तोर संग सुतहूं भई। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा ह। ओकर नाना ल उठाथे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे रहय जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के। घटारारा, घटारारा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हाँ, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के नाक ह जादा बाजथे, घटारारा, भरार भरार। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करथे जवनहा मन के। काबर उंकर में कार्बन आ जाथे। हे नी? नाक अब्बड़ बाजथे, दई मन गारी देथे, कई झन गुस्सिया जाथे, अइसे नी सुत। घटर घटर करत हस, कमा धमा रे दई, घटरारा फरारा मारत रहिबे का। कई झन कथे का नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजही दाई मन के? सिनपिटी, सिनपिटी कथे ताग, पहला नंबर। अउ दूसरा नंबर के बारीक वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे माऊ, त कति ल हवा जाही, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। डोकरा के नींद परे हे, ये टूरा उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। कल चपक के सुता दिस गा। वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। अउ कतक जुवार इकी लागी ते सुतही जी। एके कनी होइस टूरा फेर उठ गे ददा। फेर हो गइस ओला। ये नाना, ये नाना। अरे, कहाँ, कहाँ मौसम सुता? काय रे? गाना गाबो। त अभी सब झन सुते परे, बेटा बिहनिया नी गाबे रे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। कइसे कहे लइका? ओला त इकी लागत हे, कइसे करही? अब्बड़ जोर से गवासी लागत हे। चल सुत कहि चपक के सुता दिस। काला सुते लइका हे? नींद परही त सुतही बिचारा। नी सकिस उठ गे, फेर हलइस गा डोकरा ला। ये नाना, ये ना, गुस्सिया गे डोकरा। दोकहा कहाँ कहाँ में सुता डारेंव। रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे, बइठ गे डोकरा। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे। अभीच गाबे रे। त ले मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाय। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। पार्वती ल पोटार के रोय लग गे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, तइसने दूल्हा भेजे हे। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। लख 84 योनि भटक के। लख 84 योनि भटक के। मानुष तन ला। तब नारद बोले लग गे, मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ये जगदम्बा हे, जगत के माता हे, ते तोर बेटी बने हे, तोर भाग ल संहरा। अब जेला जगहा बूता कहत हस ना, अरे उही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर मेटाय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरइया पति नहीं होय दादा, अजर अमर पति। अइसे किहिस तब तो हिमांचल अउ मैना हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली म मंद पी परे हे तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे। राजा मन के मुसने नहीं। शिव जी पार्वती बइठ गे, मैना हिमांचल धर्म टीका टीके लग गे। शिव जी अउ पार्वती, कोन तोरा टीका ए नोनी, अचहर अजहर वो, अचहर अजहर, कोन मोरो दाई, कोन तोरा टीका ए धेनु गा। कोन तोरा टीका नोनी, अचहर अजहर वो, अचहर अजहर, कोन तोरा टीका ए धेनु गाय। अउ मोरो दाई, कोन तोरा टीका ए धेनु गाय। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। सूर्या इलेक्ट्रिकल तिल्दा के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कान्हा 101 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। महेश साहू, नमेंद्र साहू, जोगेश ध्रुव, ठाकुर राम ध्रुव, ग्राम कामता वाले की तरफ से भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम भोपसरा मारो से मथुरा प्रसाद साहू के ओर से सुपौत्र कान्हा शिवम एवं आयुष कुमार साहू द्वारा 50 रुपये सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। मुकेश प्रजापति बासिन के द्वारा, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। योगेंद्र कुमार साहू, ओम साहू, ख्याली साहू, ग्राम फरहदा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। नरेश धुरंधर, ग्राम रावण से 101 रुपया, दिनेश वर्मा 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अशोक साहू, गोपी ध्रुव, नोहर निर्मलकर, जेमी निर्मलकर, संदीप वर्मा अउ चुरामन साहू, शुक्ला भांठा, बलौदा बाजार, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ग्राम भोपसरा से, जिला बेमेतरा से टाकेश्वर साहू 20 रुपया, लेखराम साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। चंद्रभूषण वर्मा शिक्षक फुलवारी, हाँ, रोहिताम जंघेल शिक्षक नेवारी, मेघनाथ यादव बालाराम, इकर ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई साहू 61 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। यशवंत राज साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महामाया दुर्गा उत्सव समिति सुहेला द्वारा ढोलक वादक, है नी, अउ हमन जम्मो कलाकार ला 200 रुपये द्रव्य दान प्रदान करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन साहू, संतोष साहू तरफ से शिव जी अउ पार्वती टिकावन में द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जोन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना हे, तेमन सादर आमंत्रित हो, भगवान के टिकावन अर्पण कर सकत हो। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी। हाँ, भैया जी, जोर से 51 नंबर अर्पण हो। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं के, हमर गंवई गांव के बात हे। पार्वती थोरे धरई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदा होय लग गे, जम्मो बराती वापस आत हे। शिव जी नादिया बइला म बइठा रहे पार्वती मैया ला, अउ चले लग गे दादा कहाँ कैलाश, हे नी? नादिया बइला म चले लग गे पार्वती ल बइठार के। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती लेवा के ननथे, कन्हो जगह शिव जी ओला उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कति आई, ये कइसे हुकेन भूके दई? उहाँ गरतिया बरते रहिन ते भले नहीं गोठियाई, अभी दुई दू हन त नहीं गोठियातिस। शिव जी कन्हो जगह उतारिस नहीं, ना ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी सूत्र बता, नारी लेवा के नान हे तब कइसे? चरण कमल में, हे नी, ओकर चरण कमल ह तोरे घर में परे, तब वो लक्ष्मी कीमत। त तो कलश राखे रथन, बहू आथे त, ले बेटी, एला उंडा दे कहे। जीवन में एके घांव शादी हो का बेटा, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे दादा। वो तो उंडा डरे, अउ के घर ला उंडही अउ। बना का के ते नी उंडाए कहात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी गिस हे अउ कैलाश में माला धर के बइठ गे त बर रूख के खाल्हे में। न गोठियाइस, न बतराइस, न हाथ के पानी नी पीस। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न उहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ आई, हाँ कही का समझ आई। बइला हो भाई हो, अउ सांप ह त सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे। अरे बिछी वो, उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जात। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। पार्वती कसम खा हे महाराज, जब तक ते आँख नहीं उघारबे, महूँ जाबे नहीं करों। मोला प्रेम नहीं करते, काबर शादी करके नाने। अब एक दिन, दू दिन थोरे, कते नारी रही। शादी करके नया नया पति म गोठियाही त पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी बर बिहाव कर, उहाँ मुड़ी डारे रबो। कोंदा बने तिहाँ, हमन अउ बना डारबो कहे। न कोनो पुरुष संगति आगे सके। मनपसंद से ते नारी राने हे तो कलेक्टर होई ते एक महीना के छुट्टी लिख दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी सही कोनो बैरागी नहीं होय, न पार्वती असन कोनो सती नहीं होय। कतक दिन बीत गे तपस्या में बइठे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। रोए लगे, 10 साल बीत गे, नावा नेवा नी नाने, हाथ के पानी नी पिए हे। पार्वती रोए लग गे, अउ आंसू टपक गे गा शंकर जी के चरण। शिव जी के तपस्या टूट गे, पार्वती कहीं खंग गे हो, कइसे, कइसे कही तब तो रोए लग गे, का बताओं महाराज। अइसे, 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 अब अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके नाने? शिव जी घुसिया के, लेड़गी असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नहीं करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। ते मर जाथा, अउ मर जाथा त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हूँ, त ते जियथा त तोल प्रेम नहीं करूँ, त कइसे आँखी ल मूंद रहे कर? त तोला मोला मिला दी त भगवान के धन्यवाद करे लागही। अउ 10 साल मैं भजन करे हूँ, 10 साल मोर उमर बाढ़ गे। एकरे सेती मोला महाकाल कथे की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। का इच्छा हे तेल बता। पार्वती कथे पिकनिक ले की। नावा नेवा नी मन उसने तो। हाँ, एती लही ते मन डोंगरगढ़ में झपाबो, चल ना उड़न खटोला में झूलबो कहे। हे नी, ओती के मन ही ते मन वहाँ गंगरेल बांध में झपाबो कहे। अइसने तो हे। 15 दिन छोकरी मन के घुमई चे। हाँ। 15 दिन बीतही तहन चल ना हमन माँ बाप ला देख के आबो कहे। एक महीना बोजवा ओला, तब वो तोला बोजे बर दिही। कइसे? एक महीना घुमई चे नावा नेवा नी मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए, सुंदर। पार्वती मैया नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी भ्रमण करवात हे ददा, सुंदर सुंदर जगह। अब मध्य दिवस में, मध्य दिवस में पार्वती मैया शिव जी के सेवा करे लग गे। 12 बजे के बेरा, मंझनिया के बेरा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। अपन अपन घर वाला बर भजो कहा। अब सबो, हे नी, अपन अपन बर पति देवता हे। पार्वती सेवा करत हे, आपो मन भजो, सब ला ताली बजाना। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। देवता हो, देवता। देवता मन सकला गे दादा। वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर देवता मन सकला गे दादा, अउ देवता मन सकलाइन तब कहे लग गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन दादा, इहाँ लइका के पता न कहीं के पता। एक झन देवता कथे, "चलो शंकर जी कर जाबो।" नी जान, एक झन ला भेजे रहेन भैया, चंचल ले लेसा गे ते। हमन भुर्री बर जाबो। त कोन ला भेजा? कथे, "ब्रह्म ऋषि मन ला, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार।" करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले वो साधु मन 55 साल लइका के बरोबर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ आज भी नैमिषारण्य में ओमन निवास करथे, जेकर भाग हे तेकर दर्शन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो साधु मन ल कथे, "गुरुजी, तुही मन जाके शंकर जी ल कहि देते हो गा, हे नी? शंकर जी ल कहि देते के ओकरे लइका ह तारकासुर ल मारही।" कथे, "दुनिया कल्याण करे बर साधु बने, ले ठीक हे, हमन बोलबो।" चल दिन कैलाश। त पार्वती मैया दोनों दाम्पत्य सूत्र म बंधे हे, पति पत्नी कक्ष म निवास करत हे। साधु मन गिन त जेकर शंकर जी बइठे तेकर नइ हे, एमन खोली म खुसर गे ददा। बेटा बहू खोली म बिना पूछे चल देबे, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ल का हे, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती शरमा गे, साधु मन देखिन वहू मन निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन तोर काजे। शंकर जी कथे, "ओमा साधु हो, उसमें साधुता म आगी धराम। ककरो घर आथे, खांस खखार के नइ आती, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारा मरत हन तोर काजे।" शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवाथे?" कहिके, दिगंबर, अंग में बगंबर नइ हे ददा। अउ डमरू त्रिशूल धर के आँखी ललिया हे शंकर जी कहूँ निकले लग गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू त्रिशूल धर के निकले लग गे। देखिन देवता मन आँखी ललिया हे, बबा भुर्री बार दिही। साधु मन ला आघू म राखो कि साधु मन पाँव परिन, हर हर महादेव। कथे, "खुश रहो।" देवता मन ल देख के घुसिया गे। कइसे? अरे, ये मन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे। कइसे? देवता मन कथे, "काला होश हवास कस गा, हमर मार के मारे होश गायब हो गे।" किस ले आए हो बोलो? अइसे किस गा, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। लइका के पता न, घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। त एक झन आघू म रहते देवता कथे, तोरे लइका ही ते मारही कि तब आए हन कि। शिव जी घुसिया, अभी देव लइका? कइसे? अभी दे देव का? त पाछू म रहत देवता ते मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार? अब ये उद्दे दे देव कथे। त एक झन अउ रहत देवता ते कथे, त तोर का जात हे, उद्दे दिही त? 10 महीना ल अउ मार खाबो। 10-10 साल मार खाथन त नी बनत हे। अब वो सुन डारही, त 10 महीना बाद ले जाना कही, त 10 महीना अउ दू चरही। कइसे? त एक झन रहत ते कथे, "ले दे दे महाराज।" शिव जी के दिमाग गरम रहा, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। उरई बूटा, काकरो नहावन होथे, दसगात्र म त पानी देथन उरई बूटा, ओमे सृजन होथे। शिव जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस ददा, का बन गे? एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट रास दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम रास दुलारा, एक जनम रास दुलारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, तला फोकट गवा डारे। फोकटू जनम गवा डारे ना। तेहा फोकटू जनम गवा डारे ना। काबर फोकट जीवन गवा डारे ना। काबर फोकट जीवन गवा डारे ना। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो न वो। नजर डीठ लग गे। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए। मान लो ये लइका हे। ये दे। हे नी, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे। बाबा सूट पहिरे हे लइका। धोती उड़ात हे दे। लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। किसे? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा ल झन, तुंहर घर नहीं हे लइका। त लइका पैदा होथे त दांत रथे का कथवो? नी रहय ना। अउ दांत में ये दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पिए हे नी। हाँ, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह नहीं जुठा रहे, थथेली डाढ़ा आ गे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका। वो लइका ल देख के शिव जी कहे लगे, "जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही यार। हमन तेल भका भक देते हैं।" यहू शिव जी, शिव जी कथे, "तुम्हारा विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जा।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ला विश्वास नहीं होत। ए सोघा कन दिखत भैया, हमन अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये अभी उपज के खड़े होते मारे सखी। शिव जी कथे, "तुम्हारा विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छह ठन मुड़ी हो जाए।" हाथ ल अइसे करिस शंकर जी, एक दो त्री, 50 दुमरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। छह ठन मुड़ी, अउ छह ठन मुड़ी बरोबर शरीर। तब देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे भैया। त लइका के नाम का नाम रही महाराज? शिव जी कहे लगे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी।" ये लइका के नाम, एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। एकर नाम सदानंद होई। ये लइका के नाम सदानंद होई। है नी? शिव जी भाला दे दिस, देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" शिव जी भाला दे दिस, कोनो धनुष, कोनो बाण, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो कटार, कोनो बरछा, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। मजूर में बइठिन देवता मन सन में तारकासुर ल मारे ल जात हे ददा। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। वो गद्दी ल पाके बिगड़ गे, अत्याचारी हो गे। पाप के घड़ा भर गे, तब शिव शक्ति जात हे लदा। लड़ाई छिड़ गे, दे दनादन दोय दोय भका भक चलिस, उठाइस फाइबर मार दिस शिव जी के पुत्र छाती। हाँ, फाइबर गड़ गे, काला बाँचही। राम नाम सत्य हो गे, राक्षस मन लड़िन ते मन मरिन, भागिन ते मन पताल लोक चल दिन। गद्दी सुरक्षित हो गे, इंद्र बइठ गे ददा देवलोक में। सब देवता हाथ जोड़ लिन शंकर जी करा, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख ल हरन कर। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अरे देवता हो, भगवान अमृत पिया दिस, त भजन ल भुला के तुमन नाचा देखे, मार परी। ये भजन करिस ते गद्दी ल पाके, ये गद्दी ल पाके बिगड़ गे, तुमन अमृत ल पी के बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अमृत ल पी के बिगड़े त मार परिस, अब ये गद्दी ल पाके बिगड़ गे, एकर सेती मरिच गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन अपन करम के फल ल भोगथे आदमी। कोनो ल कोनो सुख नी दे, न कोनो ल कोनो दुख नी दे। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ल रामायण में तुलसीदास जी लिख दे, परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधमाई। पर पीरा सम नहीं अधमाई। परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। ये बात हे। तो परहित सरिस धरम नहीं भाई, दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ दूसरा के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे। तो ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि आपो मन के पुत्र हो तो कर्मवीर हो, कर्मवीर हो गे, एकरे सेती ओकर नाम कार्तिक हो गे। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। तो आपो मन के पुत्र कर्मवीर हो, पुत्री हो तो पार्वती बरोबर संस्कारवान बेटी हो, माता पिता के हृदय प्रफुल्लित करने वाली हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो सुंदर पावन धाम ग्राम सोहेला के हमर नौजवान साथी युवा दुर्गा उत्सव समिति वाला मन ल धन्यवाद, हमर सियान मन ल धन्यवाद। अउ आसपास से बहुत दूर दूर से कथा श्रवण करे बर आए हे। वहाँ बिलई, हाँ, गढ़ से, हे नी, वहाँ साराडीह, कहाँ कहाँ लब्बड़ सब मुलाकात करत रहिन हे, सब श्रोता मन, सब दर्शन करे ला आए हे, कथा श्रवण करे ला आए हे, तो सबे के भगवान मनोकामना पूर्ण करे, ये भाव से बानी यहीं विराम रखबो। तो हमर आयोजन कर्ता से निवेदन हे, आरती, अब आरती में आप सबे खड़े हो जाओ, सब ल खड़े होना हे अपन जगह में, आरती कर लो तब जाहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाए, तहाँ हरि बासा करे अउ जोत अनंत जलाए। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, तो अउ कभी समय लगही तो आप मन फिर कथा सुनाबो। अउ छट्ठी वट्ठी होही त बलहू, नी बलहू त बखानहू, मैं बतात। अब तो मइके बन गे सोहेला, छट्ठी, बरही, बर बिहाव, मरनी हरनी, गणेश, मैं बारहों महीना हे, मैं ठेलहा नी रहा। तो चलो आरती, हाँ, उही करा, माता जी को करा आरती करा। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। कनक सिंहासन राजत जोरी। जग जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मा